हेलो दोस्तों, आप मन कभू सोचे हव, हमर धरती में ऐसे जीव घलो हें, जेन मन केवल रुख राई के पान पतई अउ कांदी ला खा के जियत हें? हाँ, मैं बात करत हौं शाकाहारी जीव जंतु के। अउ आज के वीडियो म जानबो कि ये जीव जंतु मन कैसे जियत हें, काला खाथें अउ एमन के पारिस्थितिक तंत्र ऊपर का योगदान हे। शाकाहारी जीव के छोटा सा परिचय हे। ऐसे जीव जंतु जेहर केवल पौधा, घास फूस, पान पतई अउ बीजा मन ल ही खाथे अउ वनस्पति ले ही आवश्यक पोषण प्राप्त करथे। ऐसे जीव जंतु ला शाकाहारी जीव जंतु बोलथे। जैसे कि हे गरुआ, गरुआ मतलब होथे गाय, भैंसा, भैंसा मतलब भैंस, छेरी, छेरी मतलब बकरी, घोड़ा, गधा, हाथी, हिरन, लम्हा, लम्हा मतलब खरगोश, कंगारू, गेंडा, बारासिंघा, जेबरा, ऊंट, जलहस्ती, जलहस्ती मतलब होथे दरियाई घोड़ा, पांडा, चिर्रा मतलब गिलहरी, नीलगाय, चीतर, बनभैंसा, साही अउ बेंदरा। बेंदरा मतलब होथे बंदर। ये सब तो होगे कुछ शाकाहारी जीव जंतु मन के नाम हर। अउ एमन के आहार के आधार में शाकाहारी जीव जो हे चार प्रकार के होथे। जैसे कि पहला हे पत्ती खाने वाला, फोलिवर्स, मतलब ऐसे जीव जंतु मुख्य रूप ले पान पतई मन ला ही खाथे, जैसे कि हे हाथी। दूसरा हे घास खाने वाला, ग्रेमिनीवर्स, मतलब ऐसे जीव मन के जो मुख्य आहार हे घास हरे, जैसे कि गरुआ हे, भैंसा हे, घोड़ा हे, एमन के मुख्य आहार हे घास। तीसरा हे फल खाने वाला, फ्रूजीवोर्स, ऐसे जीव जंतु जेहर मुख्य रूप ले केवल फल खाथे, जैसे कि हे बेंदरा, चिड़िया में हे तोता, एमन फल ला खाथे। अउ चौथा हे बीज खाने वाला, ग्रेनिवोर्स, ऐसे जीव जो बीजा ला खाथे, जैसे कि हे चिर्रा, परेवा, पड़की अउ मुसवा। ये सब दाना के रूप में जो फल होथे ओकर बीजा ला खाथे। अब आगे देखबो शाकाहारी जीव मन के शारीरिक संरचना कैसे होथे। त शाकाहारी जीव मन के शरीर के बनावट ऐसे बने रथे कि पेड़ पौधा ला आसानी ले खा पाथे अउ पचा पाथे। दांत भी अलगेच एक विशेष प्रकार के रथे, जेकर माध्यम ले घास पान ला आसानी ले चबाए बर ओला मदद मिलथे। अउ जो मन के चबाए के जो दांत होथे, दाढ़ा दांत जेला बोलथन, मोलर दांत, बहुत मजबूत रथे, ओकर बर घास पत्ती मन ला आसानी ले चबा पाथे। अउ पाचन तंत्र भी एमन के बहुत अलग रथे, जैसे कि गाय के पाचन तंत्र जो हे चार भाग में बंटाए रथे, ताकि चारा ला जो हे आसानी ले पचा सके। अउ इकोलॉजिकल इम्पोर्टेंस के बात करबो, त शाकाहारी प्राणी मन के जो भूमिका हे पारिस्थितिक तंत्र ऊपर बहुत ही महत्वपूर्ण हे, काबर कि एमन पेड़ पौधा मन ला खा के नियंत्रित रखथें अउ जंगल के संतुलन ला बरकरार रखथें अउ खाद्य श्रृंखला के चैन ला भी बनाए रखथें। जो फूड चेन होथे, ओमे अहम भूमिका हे। कई शाकाहारी प्राणी मन फल ला खाथें अउ ओकर बीजा ला जंगल म बगराथें, तेकरे चलते घलो नवा नवा पौधा जामथे। ये तो होगे इकोलॉजिकल इम्पोर्टेंस। चलो अब कुछ रोचक तथ्य के बारे में जानथन, जैसे कि हे हाथी। हाथी दिन भर में 16 घंटा तक खाथे अउ अपन के जो दिन भर के जो 80% समय हे, ओला भोजन करे में बिता देथे। यह लगभग 1.5 कुंटल तक चारा खाथे। पांडा, पांडा बांस ला सबले ज्यादा खाना पसंद करथे अउ दिन भर में ओहर 12 घंटा तक खा सकत हे लगातार। ऊंट, ऊंट बिना भोजन पानी के हफ्ता भर तक जिंदा रह सकत हे। दरअसल ओकर पीठ में जो कुबड़ होथे, ओमे मौजूद वसा हर पानी अउ ऊर्जा में बदलत रथे, जेकर चलते ओहर हफ्ता भर तक जिंदा रह सकत हे। ए रहिस शाकाहारी जीव जंतु मन के कुछ रोचक तथ्य। शाकाहारी जीव जंतु मन पर्यावरण के बहुत ही महत्वपूर्ण हिस्सा हरे। एमन पारिस्थितिकी के जो संतुलन हे, ओला समझे बर हमन ला बहुत मदद करथे। धन्यवाद। अउ अधिक जानकारी बर चैनल ला सब्सक्राइब कर लिहो।